गुरुदेव से, है प्रार्थना गुरुदेव से, यहाँ सुखमय संसार हो। अति उत्तम जीवन बने, परमार्थ में वार हो। ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है। वाह, वाह, वाह। गुरुदेव जो शीश दे जो, सोचने का फर्ज है। जगत गुरु सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, महान तपस्वी रामराव महाराज, सती सामकी मातोसरी की, अवतारी जेतालाल भगवान। तो मारे प्यारे सज्जन हो, आजेरो जो एक कार्यक्रम, एक भंडारेर निमतेरो। वाह, वाह। सेवा भाया याडी मर्यामा। वाह। रामराव बापू। वाह रे वाह। भोग भंडारो। असो ये ब्रह्मानंद वाडा ये तांडेरे माई असो सुंदर सो आयोजित करते माई आयो। आणि ए माई जे महाराज बला मेले जे हमारे ज्ञानेश्वर महाराज, रेवाळे सावळी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी। ये महाराजेरो सुद्धा कार्यक्रम वेवाळो छ। आणि ये तांडेरे नायक रामधन बापू पवार, ये तांडेर नायक छ। उमरराव बाबराव चव्हाण, ये तांडेर कारभारी आणि तुकाराम बाबा पवार, ये मंदिरेर पुजारी। आणि जो आता आवर्जून जो आमेलो छ हमारो नेहरू बापू, खरोच खर आज म्हणजे मन तो वाट 21-22 दवाळी कोनी र, पण आज दवाळी छ ते तांडेर माई। वा। कोनी का? साधू संत का, संत आलेती घरा तोची दिवाळी। दसरा। आणि खरोच खर बापू आवगो करताणी। हा। ए तांडेर माई एक दवाळी दाखल, चारी वडी लाईट लागे मामा। वा, वा, वा। कोनी का? हा रे। बापू मन फोन कीधो, बापू कलागो, अनिल कलागो, तोन आवणो लागच। वा। मको बापू आवछू, पण मको म मुकाबला करून देख। हाव। हाव। मार कळजो मको तीन पावशेर म मुकाबला जमेज नी। हाव नी। हाव। मको म मुकाबला गिकाबला करू नी बापू मको। हाव। कोन बेटा कला मुकाबला करेर छे कलागो, तू आजो कलागो। वा। कोनी का? करताणी वो सेवा भाया याडी मर्यामान हाक मारा आणि आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा। पेलो वंदन जगदंबी तोन। पेलो नमन जगदंबी तोन। सारी जग किदी निर्माण, करू तो तारो गुणगान याडी। ए पेलो नमन जगदंबी तोन। पेलो नमन जगदंबी तोन। सारी जग किदी निर्माण, करू तो तारो गुणगान याडी। ए पेलो नमन मारे सेवालालेन। जलमेन लाई याडी गोर समाजेमा। वोरो नाम किदिये दुनियामा, करू तो तारो। ए दुसरो नमन मारे रामरायान। देशे माई गाडी भराई वोरी भेन। घडी घडी करू तू ए ध्यान, करू तू तारो गुणगान याडी। ए तिसरो नमन मारे नायक साहेबेना। सुको मला। जलम देताणी वो तो लाये दुनियामा। आई दास लोळच चरणेमा, करू छू तारो। ए पाचवो नमन मारे नेहरू बापून। जगे माई फरती जगाडी ओरी भेन। आसो भीक मांगू छू बापू तोन, करू छू तारो। हाव, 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 हाव। पेलो नमन जगदंबी तोन। कोनी का मामा? सारी साधू संतेन जर जलमेन लाई हो तो विश्व कर्ता, विश्व दायनी ओन जेन कच। याडी मर्यामा, सेवा भायान, रामरायान, असे साधू संतेन जलमेन लाताणी गोर समाजेर माई नाम करगी। वा। कोनी का? हाव। आणि जगेर माई लाताणी नामच कोनी तो, वा, तांडे तांडेर माई मंदिर भंदगे वनूर वाळे। वा, वा, वा। ओन कच, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। अन असो सेवा भाया, रामराव बापू जगेर माई नाम करताणी चलगे करताणी वनूर मंदिर भंदागे रे। वा रे वा। हा, वनूर नामेर भोग भंडारा वेरेच। वेरे, वेरे। कोनी का? हाव। सेवा भाया केलागो, म तीन वातेम कती बी छू केलागो। वा। वो वात कुणसी को सेवा भाया? एक नंबरेरो केलागो नंगारा। वा, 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 वा। दुसरे नंबरेरो केलागो भंडारा। भंडारा, वा, वा। आणि तिसरे नंबरेरो अंगारा। अंगारा। कोनी का? हा। भाया आवछ। आवछ, आवछ। पण वोन बलायवाळो वसो चावछ। चावछ, चावछ। कोनी का? हा, वा। अरे जुरी राजा, समुद्रे माई हाती हाक मारो। वा, वा। ओर नाव लोटो नाव। हा। आपण भजने वाळ्यान लोटो कोनी काय? लोटच, लोटच। पण वोन अंतःकरणेती हाक मारणू लागच। शाबास। कोनी का? करताणी हे सेवा भाया। हा, बरं। हा, तार लीला परंपार छ। वा। करताणी तार गुणगान हमेन जन्मो जन्मे लग बी खुटेवाळो छेनी। वा रे वा। जनालग चांदा सूर्या छ, हा, जनालग बी तारो नाम केनी खुटेवाळो छेनी। खुटेनी। कोनी का? हा बा। कारण का की सेवा भाया सरी कर्तबगारी कोई करन गे कोनी। वा रे वा। अन जायवाळा बी छेनी। छेनी। वा। ओरे लार लार रामराव बापू कर्तबगारी करन चलेगो। हा बा। आओ। हा बा। ओर लार लार रामराव बापू कर्तबगारी करन चलेगो। हा। ओर लार लार ओ गादीपा बाबूसिंग बापू। हा। ऊ सुद्धा कर्तबगारी कररो छ। शाबास। अन वो बाबूसिंग बापू रे लार लार आपणो नेहरू बापू, वा, तांडे तांडेर माई जाताणी भेट देरो छ। शाबास। जे तम हम समाज कधीतरी सुते वेरे छा वोन जगायरो काम कररो छ। वा, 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 वा। कोनी का? हा, बरे। म जनच कदिनो, संत आलेती घरा तोची दिवाळी। दसरा। हाव। संत आये की दवाळी सकल दन रच रे। वा रे वा। कोनी का? हा, बरे। करताणी भजन कच, करलो भजन सेवा भायारो भव सागर तर जाओ मायारो। करलो भजन सेवा भायारो भव। आहा, करलो भजन सेवा। ए करलो भजन सेवा भायारो भव। करलो भजन सेवा। आओ, करलो भजन सेवा भायारो, भव सागर तर जाओ मायारो। कोनी का? ये माया माईती जर तरन जायेर विय, ये माया माईती जर तरन जायेर विय, तो वोन भजन सेवा भायारो करला। वा, वा। रामरायारो करला, याडी मर्यामारो करला, तम हम कधीतरी तरन चले जाया। हाव। धन्य मानूच ये तांडेन म। वा, वा। कोनी का? हाव रे। 15 घरेर माई। हा। अतरा मोठे मोठे मंदिर भांद मेले छ। वा। आओ। हाव। 15 घरेर माई। वा। आपणे घरी 100-100 घरेर वस्ती छ रे। छ, छ। पण सेवा भायार झेंडा लगाय तर आपणेन डर लागच। काही तांडे मंदिर छेनी महाराज। हाव। छेनी। छेचा। वा। कोनी का? हा। पण मन आनंद वाटो की 15 घरेर माई सेवा भाया, याडी मर्यामा, रामरायार मूर्ती बसार मेले छ। वा, वा। कोनी का? हाव। कतेन भगवान कमी करियार येनो ना। हाव रे। कोनी का? हा। हा, वो भगवान कच। वा। भगवाने सारू जर एक पग जर आंगा नाखिया तो सेवा भाया 1000 पग आपणे सारू नाकच रे। वा। करताणी, हा। करलो भजन सेवा भाया। करलो भजन सेवा। ए आखीरी आदत बुरी दा। ए देखेर ते उजा देखाचा। ओन मंदिर वताओ सेवा भाया रो बाबा। करलो भजन सेवा। ए कानेरी आदत बुरी दा। ए सामळेर ते उज सामळाचा। ओन भजन सुनाव सेवा भाया रो बाबा। करलो भजन सेवा। आओ। ये कानेरी आदत बुरी छ। वा वा। जे सामळेर छे ऊ सामळ छ। हा बरं। एन भजन सुनाव सेवा भाया रो। वा। भवसागर तर जाव माया रो। वा वा। कोनी का? हा वा। भजन सामळेर छ। हा। पण आपण कटाळो करला छा। वा। आओ। राहुल। वा। भजन सामळेर आपल्यान कटाळा आव छ रे। हा बरं। हा, भजन सामळानी आपण। हा, हा। हा, भजन जमेनी। जमेनी, जमेनी। एवढी कोनी केरो मा। आपले सामू। आपल्या सामोर ये याडीनी बेटी बेरी छ। हा। आतरा तो मन वाट मग कराय भजनेन गोचू। पण आतरा मनक्या कती देखो कोनी मग। कोनी, कोनी। कोनी, धन्य मानू जे तांडेन। वा। अहो, 15 घरे माईती पण पब्लिक दे कतरी बेटी छ। हा बरं? हा। हा। धन्य छ। कोनी का? हा। पण आपल्या सामळेर छ, कोनी सामळानी आपण। युट्यूब वाळो केतो नेमका अनिल महाराज छ तर शिकसो। या जो काळो उंडा। हा। देखलं? अब काई करा, these रंग छ रे, भगवान दे मेलो छ। हा बरं? एक काळो न एक गोरो। हा। अब मार याडी काई किदी, मार याडीन खावो पिवो लागो जना, मार काकार आंगेर भीतच खोर खोरन खाल दी र। वा। हा। हा। जना असो नमुना निकळो। हा। ओन काई करी अब? हा बरे। हा। तळ हातेती जर सूर्य झाके तो दब्याळो छे रे। जमेनी, जमेनी। हा, जे छ ज कोनी छ। वा। हाव। हा। मग काई नी तो पावडर फावडर जर लगा मेलो करता आजी ठीक दिसारो छु। हाव। नी तो आजी येती पर काळो छु। दिखायचंच नाही तू कधी। हा। हाव रे। लाईट छ करता मग कसं तरी गोरो पान दिसारो यू। वा। कोनी का? हाव रे। करताणी, हा। करलो भजन सेवा भाया रो। करलो भजन सेवा। ए मुंडेरी आदत बुरी दा। ए बोलेर ते उजा बोला जा। यदि भजन बोलाओ सेवा भाया रो बाबा। आहा, करलो भजन सेवा। आओ। असो सेवा भायार वर्णन करा। वा। हा, ये मुंडेरी आदत बुरी छ। हाव। जे बोलेर छे ऊज बोलछ। हाव रे। येती भजन बोलाओ सेवा भायारो। वा वा, करलो। भवसागर तर जाओ। भायार। मायारो। हाव। काय बापू? गणेश चव्हाण येनोर सामती हमार भजनकर मंडळीन 101 रुपया आणि रामधन पवार ये तांडेरो नायक छे, बरोबर छे नी? ये बापू सामती हमार भजनकर मंडळीन 51 रुपयारो बहुमान। राहुल? हा। जीवनेर माई ऐसा कधीतरी आछे काम करन जावा। वा वा। हा, जसो सेवा भाया करगो, हा। रामराया करगो। हा रे। सामकी याडी करन चलेगी। हा। हा, कोनी को वसे काम करा रे। वा वा। कधीतरी तम हमने समाज लार ध्यान कर। हा वा। आओ। हा। नी तो ऐसा जीवनेर माई काई करने का काई चलेगे। वा। एर काई मेळ लागेवाळो। छेनी, छेनी। छेनी। हा। कारण कहा केरो छु? वा। की कालेर जो वात्र कालेर। हा वा। आओ, तम हमारे माईती एक सुंदर सो असो कोकिळारो आवाज करेवाळो। हा वा। समाधान महाराज। हा। ये शेवटेरो तम हमने कालेन 10:30 वाजता शेवटेरो निरोप देन चलेगो। वा वा। कोनी का? हाव रे। क्या भरोसा है इस जिंदगी का? आदमी। पानी है। बुलबुला है पानी का। हा वा। कोनी का? हा वा। ये करा काई वेजाय ओर मेळ लागेवाळो छेनी। सार रात झील किदो। वा। देखनी। प्रदीपेन लेताणी झील किदो, भजन। झील किदो। हा वा। भजनेन आयो। हा। मुंबईती भजनेन आयो। वा वा। सार रात भजन किदो न प्रभाती प्रदीपेन केलाग, चाल केलागो, आपण तळणीन जावा। हा। कोनी का? वा। तळणी रेगी पर अन वरत जीव चलेगो। वा। कोनी का? हा वा। असो एक मनक्यारो भरोसो छेचा। छेनी, छेनी। कोनी का? हा। ए सेवा भाया, तू याडी बापेती पर प्रेम देवाळो छी। वा, वा, वा। कोनी का? हा रे। याडी बापेती पर प्रेम देवाळो छी। हा। याडी बापेती पर हमेन जीव लगायवाळो छी। हा। पण तोन हम भुला तरी कुकर? वा, वा। कोनी का? हा वा। आओ। हा। करताणी ओ एक जागे कच, भाया तू चांदा चांदा दिसी रे भाया तू। चांदा चांदा दिसी रे भाया तू, चांदा चांदा दिसी रे भाया तू। चांदा चांदा दिसी रे। ए भाया तू चांदा चांदा दिसी रे भाया तू। चांदा चांदा दिसी रे। भाया तू चांदा चांदा दिसी रे भाया तू। चांदा चांदा दिसी रे। ए भाया तू याडी याडीती प्रेमाळा रे भाया तू। याडी याडीती प्रेमाळा रे। भाया तू याडी याडीती प्रेमाळा रे भाया तू। याडी याडीती प्रेमाळा रे। ए भाया तू गंगा जळेती निरमळा रे भाया तू। गंगा जळेती निरमळा रे। भाया तू गंगा जळेती निरमळा रे भाया तू। गंगा जळेती निरमळा रे। ए भाया तू सागर माईरो कमळा रे भाया तू। आहा। सागर माईरो कमळा रे। भाया तू सागर माईरो कमळा रे भाया तू। सागर माईरो कमळा रे। आओ, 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 आओ। भाया तू चांदा चांदा दिसी तळ रे। वा, वा। भाया तू सागरे माईरो कमळ रे। हा वा। भाया तू गंगा जळेती निर्मळ रे। वा, वा, वा। कोनी का? हा वा। मामा, विचार करताणी देख रे राहुल। हा वा। चार संत एक वडती आणि एकलो सेवा भाया एक वडती। हा बरे। आओ। वा। तरी बंजारा समाजेरो संत कती होटो सरको कोनी। आहा। कोनी का? हा। ज्ञानेश्वर महाराज मुके वेडान वेद बोला नाको। हा बा। सेवा भाया गराशान बोला नाको। शाबास। कोनी का? हा। कृष्ण भगवान नारदेर नारद कर नाको। वा, वा। सेवा भाया चिंगर्यार चिंगरी कर नाको। वा, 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 वा। आओ। कम छेनी। कम छेनी। वा। कोनी का? ज्ञानेश्वर महाराज निर्जीव भीत चला नाको, सेवा भाया भरी गंगा माईती तांडो परली पार लगा नाको। शाबास। आओ। हा बरं। कोनी का मामा? हा बरे। सेवा भाया केम कमी छे रे? कमी छेनी। कमी छेनी। हा बा। आओ। हा। करताणी आज ओर नाम गाजरो छ। हा बा। कोनी का? आज ओरो नाम कोईतरी लेरे छ न लेवाळे तरन जारे छ। शाबास। हव। तू जरा सोय सोयती लेतो जो। हाव, हाव, हाव। हाव। सोयतीच मारा। हाव, नी तो वर पर देखू करीस। हा, हा। जेती केरो छु तोन। वा। कोनी का? ए जीवनेर माई आयचा, कारण का की सेवा भाया जो बंजारा समाजेर माई जर नाव, हा। तो ए बंजारा समाजेर वाली कोई न रर। वा, वा, वा। कोनी का? हा म्हणे। कारण का मामा? हा। ये सेवा भाया जर जलमे नावाळो र। वा, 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 वा। तो ये बंजारा समाजेरो वाली कोई न रे, हा। पण वो उपकारी याडी मरिया मार सेवा भायान जलमेन लाई, तम हमार बंजारा समाजेन, स्वर्गीय रवि वामन पवार येनूर सामुती काहीतरी लक्ष्मण सुकुल वामन। वनूर सामुती 51 रुपयारो बहुमान। वो दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया दे हजार हातेती। बापू, मन जास्त लकणो छे रे। कोनी का? हाव। कारण की ये जीवनेर माई आछा कधीतरी सेवा भायार नाम ला, कधीतरी तम हमनेन कधीतरी कामी आव। वा। कोनी का? नी तो राहुल, हाव। आयछा चले गे, येन किंमत छेनी। वा। कोनी का? हाव। लार कधीतरी तम हमनेन समाज कधीतरी ध्यान कर। हाव रे। कारण का की कालेन 24 तारीखेन, वा, हमारो डॉक्टर ज्ञानेश्वर भैया, हा, समाधान महाराजेर वर्णन कर मेलो छ। वा, वा। का? हाव रे। काहीतरी एक जिवाळो व्यो नी। हा। कधीतरी हनु मनक्या एकमेकेर जिवाळेर कधीतरी किंमत कळणू भा। वा, वा। कोनी? हाव। नी तो आयछा कतेती कत जायवाळे छा, येर काही मेळ? छेनी, छेनी। हा। एक दन आयछा, एक दन जायवाळे छा, येर माई काही शंका? छेनी। छेनी। हा। पण आयछा जो कामेन ऊ काम करताणी जावा। वा, वा। कोनी का? हाव। नी तो आपण आयछा, जायवाळे छा। वा। येर काही भलो छेचा रे। छेनी, छेनी। आओ। हाव। कधीतरी तम हमनेन लार समाज कधीतरी ध्यान कर। वा। आणि ईच खर जीवनेर कमाई छ। वा, वा। पिसा कमा लिया, धन कमा लिया, ई कधी कामी आयवाळो छेनी। छेनी। वा। कारण का की समाधान भिया सारी वात कमायो। वा। पण सोबतेर माई काही लेगो? कोनी रे। काहीच कोनी लेगो। हा। का कोनी लेगो? हा। की आता साधू संत कच, मरणा, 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 एक हाक का बहाना है। जीना, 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 उधार लेके आना है। कोनी का? वा। मरणू एक हाकेरो बहानो छ रे। हाव रे। अन जगणू ई वधारीम छ, वधारी माई। वा, वा। कना केरो काई वेजाय, केतू आयवाळो कोनी मामा। केतू आवत? आते ती घरेन चल जाईस काई? हा, हा। किम देख रो छी श्याम्या? ओळी भिया सम देख रो तो। कोणसे? भिया देख रो तुम्हार सो। हा, सो काई? का? वा। तो आते ती घरेन जाईस येर गॅरंटी? छेनी। छेनी। फक्त पच येर माईती तम हम ध्यान रखाडा। बा, बा। कोनी का? हा, बरं। की कधीतरी तम हमने समाज कधीतरी ध्यान कर। हा। हा, जसं की बापू तम हमारे माईती चलेगो, ये पूर्ण बंजारा समाजेर आंखी माईती आसू आवगो। शाबास। कोनी का? जना बापू गो जना। कोण गो? रामराव बापू। रामराव बापू गो जना। शाबास। जना हानू तम हमारे सारू समाज न कानी रो पण तांडो तरी रोयेन। वा, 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 वा। चाय तांडो न कानी रो पण गली रे लोक। हा, बरं। वो तरी रोयेन, चाय गली रे न कानी रो पण घरे माई रे। घरे माई रे, घरे माई रे। रोयेन चाय। हा, बरं। हा, वाया कोनी किदो पण जगेरो बाप वेन चले गो। हा। ई ताकद ये साधू संतेर माई छ। शाबास रे। करताणी भजन कच की सुनी रेगी पोवारारी गली। सुनी रेगी पोवारारी गली रे रामराया। गोरखी दो रे हाली रे रामराया। गोरखी दो रे हाली। सुनी रेगी पोवारारी गली। सुनी रेगी पोवारारी गली। दगडू चव्हाण पुजारी ओनोर सामती 51 रुपया, बाबूराव चव्हाण ओनोर सामती 21 रुपया, कासुबाई रामधन पवार ओनोर सामती 51 रुपया। खायचं? काऊराम किसन चव्हाण ओनोर सामती 31 रुपयारो बहुमान। ओ दिने एक हातेती जगद्गुरु सेवा भाया दे 1000 हातेती। सुरेश उमराव चव्हाण 101 रुपया। सुरेश उमराव चव्हाण। सुरेश उमराव चव्हाण ओनोर सामती 101 रुपयारो बहुमान। विठ्ठल नामू 101। विठ्ठल नामू। और जुने सेवा भाया लडी छे तर कच कच भजन बोलो। भेन, भेन। हा, पद्धतशीर। बाबा, हानू, हानू तार सरीक मनक्या रे, हमार भजन जोरे पछे वाळे छ। हा, तू ओवडती बेस, म भजन तू मन क फक्त। हा, तार सरीक मनक्या रे, पण मार भजन ओनोर सामती, हा, 101 रुपयारो बहुमान। ओ दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया दे 1000 हातेती। मार टाइम वेगो, अतरा बोलता।